शर्मा मिक्स बाय सवेरा फिल्म्स। कवना जिला के तोय जिलेबी गे छौरी पहिले बतावे अपन नाम। कवना जिला के तोय जिलेबी गे छौरी पहिले बतावे अपन नाम। हगे जवाना गे चीजावा पर करोई घुमानावा गे सड़ जाइता वैसे तोर सामान। हगे जवाना गे चीजावा पर करोई घुमानावा गे सड़ जाइता वैसे तोर सामान। कवना जिला के तोय जिलेबी गे छौरी पहिले बतावे अपन नाम। हगे कवना गे चीजावा पर करोई घुमानावा गे सड़ जाइता वैसे तोर सामान। हगे कवना गे चीजावा पर करोई घुमानावा गे सड़ जाइता वैसे तोर सामान। लहंगा दलिया चोली दलिया लाग के बेसर माजाल लगाउते सर के माजाल लगाउते सर के म्यूजिक बाय अमरजीत शर्मा छौरी राधे संगना वादा के बजा टूपीस पहिरा के गे घुमोही गे छौरी राधे संगना वादा के बजा। हगे जवाना गे चीजा पर करोई घुमानावा गे बेल गे चमनवा बदना। हगे जवाना गे चीजावा पर करोई घुमानावा गे बेल गे मासुगना बदना। टूपीस पहिरा के गे घुमोही गे छौरी रसिलवा संगना वादा के बजा। हगे जवाना गे चीजावा पर करोई घुमानावा गे बेल गे ई मुंडवा बदना। हगे जवाना गे चीजावा पर करोई घुमानावा गे बेल गे विकसवा बदना। जे जे काली से दलिया लाग के बेसर माजाल लगाउते सर के माजाल लगाउते सर के म्यूजिक बाय अमरजीत शर्मा लाली लगाई होठा लाली लगाई के घूमोही लालंदा के बाजार। लाली लगाई होठा लाली लगाई के घूमोही से पूरा के बाजार। हगे जवाना गे चीजावा पर करोई घुमानावा गे सड़ जाइता वैसे तोर सामान। हगे जवाना गे चीजावा पर करोई घुमानावा गे सड़ जाइता वैसे तोर सामान। कवना जिला के तोय जिलेबी गे छौरी पहिले बतावे अपन नाम। हगे कवना गे चीजावा पर करोई घुमानावा गे सड़ जाइता वैसे तोर सामान। हगे कवना गे चीजावा पर करोई घुमानावा गे सड़ जाइता वैसे तोर सामान। रिकॉर्डिंग बाय सवेरा फिल्म्स।